जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 7, जेकर नाम है त्रिभुजों की रचना, अउ अंग्रेजी म आप मन ओला बोल सकत हव कंस्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल्स। ठीक, तो हमन हा रचना क्रमांक 1, 2, 3, 4 ला समझ चुके हन अउ प्रश्नावली क्रमांक 7.1, 7.2 ला भी हल कर चुके हन। तो आज हमन ला रचना क्रमांक 5 ला समझना है। तो आओ, का बोलथे देखथन। तो बोलथे, त्रिभुज DEF की रचना कीजिए, जिसमें EF 4 centimetre, FD 5 centimetre तथा कोण E बराबर 90 अंश। तो जैसे कि आप मन जानथव, रचना क्रमांक 3 में बताए हौं कि कोई भी त्रिभुज के यदि हमन ला दो ठो भुजा, ठीक है, ये देखव, दो भुजा दे हे अउ ओकर बीच के कोण दे रहिथे, तो हमन त्रिभुज के रचना कर लेथन। तो आओ, ये त्रिभुज के रचना कौन से प्रकार से होही, एला आप मन समझे के प्रयास करव। तो जैसे कि बोलत हे कि EF के दूरी कैसे है, तो EF के दूरी हवय 4 सेंटीमीटर। ठीक है, आप ला देख के ही समझ आ गे। तो 4 सेंटीमीटर दे हवय, तो एक 4 सेंटीमीटर के मैं रेखा खींच देथंव। ये प्रकार से आप मन 4 सेंटीमीटर के एक रेखा खींच लहा, अउ एकर नाम आप मन ला रखे ल पड़ही, जैसे प्रश्न बोले हे ये E, अउ एकर नाम रखना है F। ठीक है, EF रखे के बाद ये मेर बता दहा कि ये रेखा 4 सेंटीमीटर के है। ठीक है, अब कोण E म 90 अंश के कोण बनाना है। ठीक है, तो कैसे प्रकार के सहायता से 90 अंश के कोण बनथे, वोला आप मन समझव। तो देखव, बड़ा आसान है 90 अंश के कोण बनाना। ये चाप ला कोई भी नाप के आप मन रखना है। ठीक है, रखे के बाद ये नोक ला E म रखा। ठीक है, ये प्रकार से E म रखा। अउ का करना है आप मन ला, चाप काटना है। कोई भी नाप के आप मन चाप काटो। ठीक है, ओकर बाद आप मन देखव कि एक बिंदु ये मेर मिल गे। ठीक है ना, अब ये नोक ला एमा लाओ, एमा रख के का करव, फिर एक चाप काट दव। ठीक है, फिर एक ठो बिंदु मिलिस, प्रकार ला बिल्कुल नहीं हिलाना है। फिर ए मेर बिंदु मिल गे, तो नाम रख देथन एकर X, एकर Y। ठीक है, बिल्कुल नहीं हिलाना है प्रकार ला, उहीच नाप के चाप अउ एक ठा एती बर काटना है। ठीक है, बिल्कुल नहीं हिलाना है प्रकार ला। ये कट गे ना। अब ये मेर ले फेर एक ठा ऊपर डहर काटना है चाप आप मन ला। ठीक है, कटे के बाद फेर एला आप मन E म रख दहा नोक ला। अब एक चाप आप मन ला फेर ऐसे काटना है। ठीक है, तो ए मेर आप मन ला फेर से एक बिंदु मिल गे, एकर नाम आप मन रख दव Z, अउ एकर नाम रखव, हमन ला का चाहिए, EF मिल गे, D चाहिए, तो एकर नाम आप मन रख दव D। ठीक है, आप मन समझेव पहली का करेन, पहली एक बड़े से चाप काटेन त X बिंदु मिलिस, फिर X म रखेन प्रकार ला, फिर एक चाप काटेन त Y मिलिस, फिर Y म रखेन, फिर काटेन चाप तो ये Z मिलिस, ओकर बाद Z म रख के एक ठा ऊपर डहर काटेन अउ Y म रख के एक ठा ऊपर डहर काटेन, तो हमन ला का मिल गे, वो D मिले हे। ठीक है, तो आप मन ला इतना ध्यान होही कि चाप के जो ले हव वो सब्बे चाप ह का हवय, बराबर हवय। आप मन देखे हो कि जब बनाए हो त। अब आप मन ला स्केल के सहायता से ये D अउ E ला मिला देना है। ठीक है, ये प्रकार से D अउ E ला मिला देना है। ठीक है, अब D अउ E ला मिलाहा तो हमन ला 90 अंश के कोण बनाना रहिस हे, तो ये प्रकार से 90 अंश के कोण बनथे। तो देखव, कोण E म 90 अंश के कोण आपके सामने बन चुके हे। ठीक है, ये दे 90 अंश के कोण। तो ये मेर बता भी देथन कि ये कोण E म 90 अंश के कोण बन गे हे। ठीक, हाँ, अब का करना हे, EF बराबर 4 सेंटीमीटर हो गे, कोण E म 90 अंश के कोण बन गे। अब FD के दूरी 5 सेंटीमीटर हे, तो चलो अब लाव प्रकार अउ स्केल, 5 सेंटीमीटर फैलाथन एला, 5 सेंटीमीटर के चाप काट देबो। ये प्रकार से 5 सेंटीमीटर आप मन नाप लहा, देखव एदे, ठीक। 5 सेंटीमीटर के बाद F ला केंद्र मानना हे अउ एक चाप आप मन ला इसे काट देना हे, ठीक। चाप काटहू त ये मेर फेर एक ठो बिंदु मिलही, एकर नाम आप मन D रख लव, ठीक हे। एकर नाम ला बदल देथन, एकर नाम ला B रख देथन, ठीक हे, ये ले, ठीक। अब का करना हे, F अउ D ला मिला देना हे, कुछ ये प्रकार से। एकर दूरी भी आप मन नाप के देख लव, 5 सेंटीमीटर हवय, ठीक हे। तो ये मेर लिख सकत हव कि एती वाला के जो दूरी हे वो 5 सेंटीमीटर हे, ठीक। तो संगवारी हो, छोटे से चित्र हो जाथे, तो उम्मीद करत हव समझे में परेशानी नहीं होत होही। कोई मेर परेशानी होथे तो वीडियो ला आप मन रोक सकत हव, दोबारा भी ओमें ले देख सकत हव। तो जैसे कि प्रश्न बोले रहिस हे एक त्रिभुज बनाना हे, तो बन गे हे त्रिभुज DEF, तो DEF, ठीक हे। ओमा EF बराबर 4 सेंटीमीटर, तो सबले शुरू बनाए रहेन, अउ FD बराबर 5 सेंटीमीटर, तो ये D से F के दूरी भी 5 सेंटीमीटर हे, तथा कोण E बराबर 90 अंश, तो कोण E बराबर भी 90 अंश हे, ठीक हे। तो ये तरीका से ये जो रचना क्रमांक 5 रहिस संगवारी हो, ये आपके पूरा होइस। कोशिश करत हव जो आप मन ला समझाए के प्रयास करे हव वो आपके समझ में आए हे। यदि कोई मेर समस्या होथे, ज़्यादा फास्ट लगत हे, तो यूट्यूब म सिस्टम दे रहिथे कि आप मन ह वीडियो ला स्लो देख सकत हव। यदि कोनो ला स्लो लगथे तो यूट्यूब म सिस्टम दे हे, ओला फास्ट कर सकत हव। तो ठीक हे संगवारी हो, कोशिश करहू वीडियो ला लाइक कर लहा, चैनल ला सब्सक्राइब कर लहा, ताकि आपके ज़रूरत के वीडियो आप ला मिलत रहे ये चैनल म। अउ कोशिश करहू ये वीडियो ला आप मन हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ ज़रूरतमंद विद्यार्थी तक पहुंचा पाव, ताकि ओकर आर्थिक स्थिति खराब होए के बाद भी, वो लइका गरीब होए के बाद भी शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सकय। तो ठीक हे संगवारी हो, मिलबो अगले वीडियो म, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।